26 दिन बाद अमित बघेल होगे गिरफ्तार। पुलिस कस्टडी म करिस अपन मां के अंतिम संस्कार। 12 राज्य म छत्तीसगढ़ क्रांति सेना के मुखिया ऊपर एफआईआर। छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति टूटे के बेरा कहां रहिस अमित बघेल के खिलाफ प्रदर्शन करइया समाज? छत्तीसगढ़ क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष अमित बघेल ला 26 दिन बाद पुलिस ह गिरफ्तार कर ली। 5 दिसंबर 2025 के रायपुर के देवेंद्र नगर थाना म अमित बघेल जइसे सरेंडर करे ला पहुंचिस, ओखर ठीक पहिली थाना के बाहर चौक म पुलिस ह ओला अरेस्ट कर ली। पुलिस के माने जाए त अमित बघेल ला गिरफ्तार करे गे हे, जबकि अमित बघेल के समर्थक मन के कहना हे कि अमित बघेल ह खुद थाना जाके सरेंडर करे हे। आप मन ला का लगथे, अमित बघेल गिरफ्तार होए हे कि सरेंडर करे हे? कमेंट म जरूर बताओ। पुलिस ह अमित बघेल ला गिरफ्तार करे के बाद कोर्ट म पेश करिस, जिहां कोर्ट ह ओला 3 दिन के रिमांड म भेज दिस। अमित बघेल अउ उखर परिवार बर एक दुखद घटना एहू रहिस कि जेन दिन अमित बघेल गिरफ्तारी देइस, ओही दिन बिहनिया ओखर माता श्री के निधन घलो होगे रहिस, जेखर बाद 3 दिन के रिमांड म जेल जाए के पहिली पुलिस कस्टडी, मतलब पुलिस के निगरानी म रहिके अमित बघेल ह अपन मां के अंतिम संस्कार करे बर पैतृक गांव गइस। समर्थक मन के कहना हे कि अमित बघेल अपन जुबान के अतका पक्का हे कि अपन मां के निधन के खबर सुने के बाद भी सरेंडर करे बर थाना पहुंच गे। मां के अंतिम क्रिया करे के तुरंत बाद अमित बघेल 3 दिन के पुलिस रिमांड म जेल अंदर गइस। ओखर बाद 8 दिसंबर सोमवार के ओला रायपुर के अदालत म दोबारा पेश करे गइस। अमित बघेल अउ बचाव पक्ष के वकील एन.के. ठाकुर ह कोर्ट म 8 ले 15 दिसंबर तक अंतरिम जमानत के याचिका लगाइस। वकील के कहना रहिस कि अंतरिम जमानत के याचिका लगाए के पीछे कारण ये हे कि अमित बघेल अपन मां के अंतिम कार्यक्रम, मतलब दसगात्र म शामिल हो सके, पर कोर्ट ह अंतरिम जमानत के याचिका ला खारिज करके अमित बघेल ला 11 दिन के रिमांड म भेज दिस। अब अगला सुनवाई 19 दिसंबर 2025 के होही। आप मन ला बता देथन कि अमित बघेल ह सिंधी अउ अग्रसेन समाज के देवी देवता ऊपर आपत्तिजनक भाषण दे दे रहिस, जेखर बाद समाज के लोगन मन अमित बघेल के खिलाफ प्रदर्शन करके एफआईआर दर्ज करा दे रहिस। अमित बघेल ह का विवादित भाषण दे रहिस, एहू ला पहिली आप मन सुन लव। पंडित दीनदयाल उपाध्याय, श्यामा प्रसाद मुखर्जी, अग्रसेन महाराज, एकर मन के मूर्ति काबर नहीं टूटत हे? एकर मन के मूर्ति में काबर नहीं मूतत हे? एकर मन के मूर्ति में अपमान काबर नहीं करत हे? कोन हे अग्रसेन? कोन हे? चोरहा हे, लबरा हे, का जानबे? अउ वो सिंधी, पाकिस्तानी सिंधी। अमित बघेल के भाषण ह कतका बड़े विवाद के मामला बन गे रहिस, ए बात के अंदाजा आप मन अइसे लगा सकथव कि अमित बघेल ऊपर ए भाषण ला लेके सिर्फ छत्तीसगढ़ म नहीं, बल्कि भारत के 12 अलग-अलग राज्य के थाना म एफआईआर दर्ज होगे रहिस, जेखर बाद पुलिस ह अमित बघेल ला भगोड़ा घोषित करके 5000 रुपया के इनाम घलो रख दे रहिस। अब अमित बघेल ह ए विवादित शब्द कब अउ काबर बोले रहिस हे, एहू ला जान लेथन। ए पूरा विवाद के शुरुआत 27 अक्टूबर 2025 के होए रहिस, जब राजधानी रायपुर म एक युवक द्वारा हमर छत्तीसगढ़ अउ छत्तीसगढ़िया मन के महतारी, छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ला तोड़े गे रहिस, जेखर बाद छत्तीसगढ़ क्रांति सेना के प्रमुख अमित बघेल ह छत्तीसगढ़ महतारी के सम्मान अउ सरकार के खिलाफ प्रदर्शन करत ए विवादित बयान बोले रहिस। बयान के वायरल होत देरी भारत म लगभग 12 शहर म अमित बघेल के खिलाफ प्रदर्शन अउ एफआईआर के मामला देखे ल मिलिस। अब ए मामला म छत्तीसगढ़ क्रांति सेना के का कहना हे, एहू ला जान लव। अमित बघेल के पार्टी अउ समर्थक के कहना हे कि जेन आदमी मन आज अमित बघेल के खिलाफ प्रदर्शन करत हे, उमन तब कहाँ रहिस, जब छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति टूटिस? ओ दिन अमित बघेल अकेला प्रदर्शन करत करत जेल तक पहुंच गे रहिस। तब कोनो समाज वाले मन छत्तीसगढ़ महतारी के हक बर आघू नहीं आए रहिस। अब ए पूरा मामला कोर्ट तक पहुंच गे हे, जेखर अगला फैसला 19 दिसंबर 2025 के आही। आप मन के घटना के बारे म का कहना हे, कमेंट म जरूर बताहू। अउ अगर आप मन ला हमर वीडियो बने लगत होही, त ए वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब या फॉलो जरूर कर देहा मोर भैया दीदी होवा, जेखर ले छत्तीसगढ़ म होवइया हर एक हलचल के सटीक अउ सही जानकारी तुंहर ए छोटे भाई ह तुमला दे सके। बहुत जल्द फेर मिलबो एक नवा वीडियो के संग, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।